दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। अस इस बेल्लै रियासी जिला मुख्यालय दे बिल्कुल कन्नै लगदी चार दीवारी दे कंढे अस खड़ोते दे आं, लेकिन इस बेल्लै रियासी एडमिनिस्ट्रेशन दी तरफ दा इक ऐसी कवायद जेह्ड़ी ऐ ओह् शुरू कीती गेदी ऐ, जेह्दी हर तरफ जेह्ड़ी ऐ सराहना कीती जा दी ऐ। रियासी दे जेह्ड़े प्रसिद्ध न, जेह्ड़े स्थान न, उ'नेंगी इत्थै जेह्ड़ा ऐ, उ'नेंगी दृश्यें दे जरिए जेह्ड़ा सीमेंटेड कलाकारी दे कन्नै जेह्ड़ा ऐ, ओह् इत्थै दर्शाया जा दा ऐ। रियासी दी जिन्नी बी पिकनिक स्पॉट न जां धार्मिक स्थल न, जेह्ड़े धार्मिक स्थल, उ'नेंगी सारें गी इत्थै जेह्ड़ा ऐ, ओह् दस्सेआ जा दा। एह् डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दा जेह्ड़ा कार्यालय ऐ, कार्यालय दी चार दीवारी जेह्ड़ी तुसेंगी लब्भा दी ऐ, ओह्दे बाह्रै दी जेह्ड़ी ऐ, सारियां तस्वीरां तुसेंगी दस्सियां जा दियां न। एह् तस्वीरें दे जरिए जेह्ड़े कलाकार जेह्ड़े लखनऊ, यूपी थमां, अलग-अलग राज्यें थमां आए दे न, ओह् सीमेंटेड जेह्ड़ी ऐ, एह् कलाकारी तुसेंगी लब्भा दी ऐ। एह् साढ़ा रियासी दा प्रसिद्ध कालिका मंदिर ऐ और एह् कालिका मंदिर दी जेह्ड़ी ऐ, एह् तुसेंगी पूरी तस्वीर इत्थै बनाई गेदी ऐ। सीमेंटेड सारी जेह्ड़ी ऐ, तस्वीर जेह्ड़ी ऐ बनाई। रियासी एडमिनिस्ट्रेशन दी तरफ दा इक जेह्ड़ी ऐ, एह् कवायद जेह्ड़ी ऐ, एह् शुरू कीती गेदी ऐ। एह् ऐसियां धरोहरां न साढ़े रियासी दियां, जि'नें धरोहरें गी इत्थै दस्सेआ जा दा। एह्दे बिच बाकायदा जेह्ड़ा नाम जेह्ड़ा इत्थै लिखेआ जाना ऐ। रियासी दी राफ्टिंग जेह्ड़ी ऐ, एह् काफी जेह्ड़ी प्रसिद्ध ऐ, जेह्ड़ी एह् काफी दूर दराजे दे लोक जेह्ड़े न, इत्थै कम्मकाज करदे, रोजगार कमांदे न, ओह् बी इत्थै जरूर दर्शाई गेदी ऐ। और एह्दे कन्नै कन्नै तुसेंगी दस्सी ओड़ना कि बारादरी ब्रिज, जेह्ड़ा किसी दे परिचे दा जेह्ड़ा मोहताज नेईं ऐ, ओह् बी एह्दे बिच जेह्ड़ा दस्सेआ गेदा। एह् सारी एह्दी सुंदरता जेह्ड़ी ऐ, ओह् दस्सी जा दी ऐ। रियासी दियां होर जेह्ड़ियां धरोहरां न, उ'नें धरोहरें दे बिच जेह्ड़ा भीमगढ़ फोर्ट बी जेह्ड़ा ऐ, ओह् इक अपनी अलग ही पहचान जेह्ड़ी ऐ रखदा, की के राजा महाराजाएं जेह्ड़ा ऐ इत्थै राज कीते दा, शासन कीते दा ऐ। हून उं'दी जेह्ड़ी कलाकारी दे जरिए जेह्ड़ी ऐ, ओह् जेह्ड़ी इत्थै दर्शाया जा दा। लेकिन इक अहम गल्ल जेह्ड़ी एह्दे बिच ओह् आंदी ऐ कि रियासी एडमिनिस्ट्रेशन ने जेह्ड़े कलाकार जेह्ड़े मंगवाए दे, यूपी लखनऊ थमां एह् कलाकार मंगवाए दे हे और ओह् अपनी कलाकारी इत्थै बिखेरा दे न और काफी जेह्ड़ी चर्चा जेह्ड़े न ओह् बी बटोरा दे न, की के सीमेंटेड कलाकारी ऐ और इसी दिखदे होई गै जेह्ड़ी उं'दी कला जेह्ड़ी ऐ लभदी ऐ। होर बी तुसेंगी एह् लंबी जेह्ड़ी, तुसेंगी एह् खाने जेह्ड़े डब्बे जेह्ड़े लब्भा दे न, एह्दे बिच हर इक जेह्ड़ी ऐ खूबसूरती, जे खूबसूरत स्थल जेह्ड़ा ऐ ओह् इत्थै दस्सेआ गेदा ऐ। और तुसेंगी दस्सी ओड़चै कि रियासी दा प्रसिद्ध ऐतिहासिक सिहाड़ बाबा झरना, जेह्ड़ा एशिया दा सब तों बड्डा झरना जिसी अस आखी सकने आं, एह् ओह् झरना तुसेंगी दस्सेआ जा दा ऐ। और एह्दे कन्नै कन्नै अग्गें जेह्ड़ा एह् डैम, सलाल विद्युत बांध जिसी अस आखने आं, 690 मैगावाट बिजली जेह्ड़ी ऐ ओह् त्यार करा दा। और एह्दे कन्नै कन्नै होर गै रियासी दे इक खूबसूरत जेह्ड़े इलाके न, उ'नेंगी बी इत्थै दस्सेआ जा दा। और भीमगढ़ फोर्ट दे कन्नै कन्नै दरेआ चनाब दे उप्पर बने दा विश्व दा सब तों उच्चा रेल पुल, चनाब ब्रिज जिसी नाम दित्ता गेदा, ओह् बी दस्सेआ गेदा। रियासी दे भमाग दे बिच स्थित बाबा पांगन देव स्थान, जेह्ड़ा किसे दे परिचे दा मोहताज निं ऐ, काफी आस्थां लोकें दियां जेह्ड़ियां जुड़ी दियां न। तुसें सिर्फ इ'नें कलाकारें गी तस्वीरां दस्सनियां, तस्वीरें दे जरिए अपनी कलाकारी जेह्ड़ी ऐ ना ओह् दसदे। एह् वर्ल्ड दा हाईएस्ट रेलवे ब्रिज जेह्ड़ा एह् बनाया जा दा। फिलहाल अजें कुछ तस्वीरां जेह्ड़ियां अनकम्प्लीटेड तस्वीरां न, मस्जिदां बनाई गेदियां, पीर बाबे जेह्ड़े न, पीर स्थल जेह्ड़े बनाए गेदे न, सारियां चीजां जेह्ड़ियां न इत्थै दर्शाइयां गेदियां न। एह् खूबसूरत जेह्ड़ी तस्वीरां न, इ'नेंगी हर कोई जेह्ड़ा रोड दे कंढे चलने आह्ला शख्स जेह्ड़ा खड़ोइयै दिखदा, हर इक तस्वीर गी टाइम लेइयै जेह्ड़ा दिखदा, की के कलाकारी जेह्ड़ी ऐ ओह् कुट्टी कुट्टियै भरी गेदी ऐ। काफी मेह्नत कन्नै जेह्ड़ी ऐ एह् चीजां जेह्ड़ियां बनाइयां गेदियां न और इस बेल्लै चर्चा जेह्ड़ी ऐ जरूर इं'दी तस्वीरें होआ दी ऐ, की के कलाकारी दे बिच कोई जेह्ड़ा कोताही निं बरती गेदी ऐ। हर तरफ जेह्ड़ी ऐ इस बेल्लै एडमिनिस्ट्रेशन दी सराहना कीती जा दी ऐ, की के जि'नें जि'नें स्थलें दे उप्पर जेह्ड़े टूरिस्ट न ओह् इक्का इक करियै जंदे हे, उ'नेंगी हून सारियां कट्ठियां तस्वीरां जेह्ड़ियां इक्को दीवार दे उप्पर जेह्ड़ियां न चिस्पाई दियां जरूर लब्भनियां न। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। न्यूज़ 18 जम्मू दे खास कार्यक्रम डोगरी ग्राउंड रिपोर्ट्स थुआढ़ा सभनें दा स्वागत ऐ। और साढ़ी इक कोशिश रौंह्दी ऐ कि थुआढ़े तक जेह्ड़ी हर खबर जेह्ड़ी सांबे जा ओह् पजाई जा सके। और अज्ज ऐसे नौजवान कन्नै सांबा जिले दे सुंब ब्लाक दे, प्हाड़ी ब्लाक ऐ जेह्ड़ा साढ़ा सुंब ऐ, ओह्दे ग्रांऽ जलापर दे मनजीत सिंह कन्नै बने दे न। तुस तस्वीरें दे बिच दिक्खी सकदे ओ कि अगर टैलेंट दी गल्ल करचै ते सांबे दे बिच टैलेंट बड़ा ज़्यादा ऐ। और कुतै ना कुतै अगर गल्ल करचै ते इस टैलेंट गी जेह्ड़ा ऐ सरकार बी मतलब इं'दी मदद करदी ऐ। अगर प्रतिभा कुसै दे बिच ऐ ते पैह्लें तुसें दिक्खेआ होना जेह्ड़ा बैम्बू आर्ट हा जेह्ड़ा कि लोकें दे बिच, ग्राएं दे बिच लोक जेह्ड़ा करदे, टोकरियां बनांदे हे, छाबड़ियां बनांदे हे, बड्डे टोकरे बनांदे हे, आम लोक घरा च यूज़ करदे हे। ते इ'यां गै मनजीत सिंह होर न, नौजवान साढ़े जलापर ग्रांऽ दे प्हाड़ी इलाके दे, ओह् बी काफी समें दा जेह्ड़ा कि ओह् बैम्बू आर्ट कन्नै जुड़े दे न और इ'नेंगी सरकार दी बक्खी दा काफी जेह्ड़ी मदद मिलदी ऐ, ट्रेनिंग मिलदी ऐ। और इसलै तुस दिक्खी सकदे ओ मनजीत सिंह होर इक डेकोरेटेड टेबल लैंप जेह्ड़ी ऐ बना करदे। एह् तुस मेरे हत्थ च दिक्खा करदे ओ जेह्ड़ी एह् लैंप ऐ डेकोरेटेड। मतलब अजकल दी अगर गल्ल करचै कि बड़ा कुछ डिजिटल जमाने दे कन्नै कन्नै डिजिटल चीजां जेह्ड़ियां बनना त्यार, और लोक इसी पसंद करा करदे और अच्छी कमाई करा करदे न। साढ़े कन्नै मनजीत सिंह होर बने, इं'दे कन्नै गै अस गल्ल करचै। मनजीत सिंह जी, थुआढ़े कन्नै गल्ल करगे। किन्ने चिर होएआ तुसें एह् कम्म करदे? और हां जी सर, मेरा नाम मनजीत सिंह ऐ, में गांव सुंब दा रौह्ने आह्ला ऐ। ते में सर, कम से कम एह् कोई 10 साल होई गे कम्म करदे। ते मतलब कि 2020 बिच, हां, 21 बिच अस असाम बिच असें गौरमैंट दी तरफ दा, मतलब डिपार्टमैंट दी तरफ दा असें ट्रेनिंग करन भेजेआ। उत्थै जाइयै असें एह् नमियां आइटमां सिक्खियां, जि'यां एह् टेबल, मतलब कि लैंप होई गेआ, पैन स्टैंड होई गेआ, फिर फ्रूट बास्केट होई गेई। पैह्लें में एह् जानना चाह्ङ कि एह् प्रोफेशन कि'यां चुनेआ तुसें? एह् सर, असें एह् तुसें स्हेई दस्सां कि पैह्लें अस मतलब कि बास्केट दा कम्म करदे हे, सिंपल। घरा दे करदे? हां, घरा दे मतलब कि मैक्सिमम बास्केट दा कम्म करदे हे। असें उं'दे कोला सिक्खी सिक्खियै मतलब कि बास्केट दा कम्म शुरू कीता। फिर नुहाड़े बाद मतलब कि डिपार्टमैंट कन्नै मतलब कि उ'नें दिक्खेआ कि कम्म शैल करदे, फिर उ'नें सानूं असाम भेजेआ। फिर असें असाम जाइयै एह् असें मतलब कि नमियां आइटमां सिक्खियां। ओह्दे कन्नै मतलब कि साढ़ा अज्ज दी डेट च मतलब कि ठीक ठाक साढ़ा कम्म मतलब कि चला दा। केह् केह् बनाई लैंदे तुस? सर, कुर्सियां, टेबल, लैंप होई गे, पैन स्टैंड होई गे, मतलब कि इन वन जि'यां बुक्के होंदे, ठीक ऐ, ऑल इन वन, मतलब कि सब कुछ बनाई सकने अस बाहर। कैह्दा बनांदे, कैह्दा तुस? सर, एह् बैम्बो दा। पूरा बैम्बो दा? पूरा बैम्बो। किन्ना पसंद करा करदे लोक? सर, मैक्सिमम लोक बड़े ज़्यादा पसंद करा दे। हून पिच्छे जेह् अजें में थोह्ड़े जेह् दिन पैह्लें जम्मू IT बिच बी उद्धर गेदा हा ट्रेनिंग देने बच्चे। उद्धर आह्ले बी नमें जेह्ड़े बच्चे न, ओह् बी बड़ा सोह्ना मतलब कि कम्म सिक्खा दे और इंटरस्ट बी लैंदे न। अच्छा, इक दौर ऐसा चलेआ हा, पैह्ले अगर गल्ल करचै, पैह्ले समें दी गल्ल करचै ते टोकरियां, टोकरे, छाबड़ियां, बस बड़ा कुछ बनांदे हे और लोक घरें च यूज़ करदे हे। इक टाइम ऐसा चलेआ कि रसोई बिच्चा एह् चीजां गुआची गेइयां ते फिर उल्लै बी नुकसान जेह्ड़ा ऐ कि जेह्ड़े तुस लोक बनांदे हे उ'नेंगी होना शुरू होआ, लेकिन हून परतियै एह् लोक पसंद करा करदे न, डेकोरेशन दे बिच पसंद। तुस केह् लगदा, केह् आखगे तुस एह्दे पर कि किन्ना हून पसंद करा करदे ते ओह् दौर कनेहा रेहा बिच? सर, अजकल पता केह् चक्कर ऐ, क्योंकि अजकल तुसेंगी पता कि प्लास्टिक दा जमाना चली पेआ, जेह्दे कारण साढ़ा थोह्ड़ा कम्म जेहा मतलब खत्म होई गेआ। जि'यां प्लास्टिक दे टोकरू आई गे, छाबड़ू आई गे, ओह् लग्गी पे चलन ते साढ़ा जेह्ड़ा एह् बास्केट दा कम्म बंद होई गेआ। हून ओह्दे बाद केह् होआ कि साढ़ी गौरमैंट ने इ'यां वोकल फॉर लोकल दा नारा दित्ता, एह्दे कन्नै केह् होआ कि सानूं बड़ा ज़्यादा फायदा होआ। अज्ज साढ़ा समान जेह्ड़ा शैल बिका दा। तुस दिक्खा दे खुश लग्गा दे ओ, बड़े थोह्ड़ा चेहरे पर जेह्ड़ी खुशी ओह् लब्भा करदी ऐ। पर केह्ड़े स्हाबा दा हून इसलै कम्म, किन्नी कमाई होआ करदी ऐ और केह् आखगे तुस? सर, कमाई साढ़ी ठीक ठाक ऐ, ऐसी गल्ल निं ऐ। मतलब पैह्लें कोला साढ़े ठीक ठाक अपना मतलब कि दाल ठीक ठाक चला दा। चला दा। हां जी। केह् सनेहा रौह्ग थुआढ़ा नौजवानें गी जेह्ड़े हारी जंदे न कि सरकारी नौकरी निं लब्भा करदी ऐ, एह् कम्म मतलब कि'यां लोक, केह् आखगे मैसेज रौह्ग? सर, अजकल नौकरी ते चलो में निं आखदा नौकरी मिलदियां बी ऐ, लेकिन नौकरी बड़ी मुश्किल ऐ। लेकिन में आखना बंदा स्हेई तरीके कन्नै कम्म साढ़े कन्नै जुड़े दा होग, कम्म करग ते एह्दे बिच बी बहुत ज़्यादा फायदा ऐ। अच्छा, एह् एह्दे च किन्नियां आइटमां तुस बनाई लैंदे ओ? में एह् बी जानना चाह्ङ, केह्ड़ी केह्ड़ी और कि'यां तुस डिपार्टमेंट कन्नै तुस बने जुड़े ओ? आओ। आइटम दी गल्ल करने तां आइटम में इन्नी निं आखदा, पर 30-35 हारी आइटम में मतलब कि नमीं बनाई सकना। एनी वन मतलब कोई इ'यां दस्सै कि सानूं कि एह् चीज असें बनानी, ओह् अस बनाई सकने। इ'यां हून एह् साढ़ा एह् टेबल लैंप ऐ, ठीक ऐ। एह् लैंप अस मतलब कि मते निं बोलदा में, अगर तिन्न चार किस्म दा अस एह्दे चेंज करियै बनाई सकने। फिर एह् फ्रूट बास्केट ऐ, इ'यां बास्केट होई गेई। फिर एह् साढ़ा स्टैंड लैंप होई गेआ, ठीक ऐ, टेबल लैंप होई गेआ, एह् बास्केट होई गेई, एह् पैन स्टैंड होई गेआ साढ़ा। ते मतलब मैक्सिमम जिन्ने बी स्टाल ऐ सब में मतलब कि आपूं गै बनाए दे न। अच्छा, एह् तुस दिक्खी सकदे ओ, में दर्शकें गी दस्सना चाह्ङ, एह् दिक्खो, छोटी छोटी जेह्ड़ियां जिसी अस डोगरी च टोकरी आखदे न, ते एह् बनाई दियां न। और एह् इक एह् बी टेबल लैंप दिक्खो किन्ना अच्छा लग्गा करदा ऐ, एह् बी इ'नें बनाए दा ऐ। और जि'यां इ'नें दस्सेआ मनजीत सिंह होरें कि इ'नेंगी कमाई बी अच्छी होआ करदी ऐ, एह् हून बी बना करदे हे, तुसें असें दस्सेआ। एह् दिक्खो, एह् ट्रे दिक्खो, बिल्कुल एह् ट्रे बड़ी ज़्यादा चला करदी ऐ और काफी इं'दा जेह्ड़ा समान, खासकर एह् ट्रे जेह्ड़ी ऐ, इ'नें आखेआ कि बड़ी ज़्यादा बिका करदी ऐ। लोक घरें दे कन्नै कन्नै डिपार्टमेंट बी एह् ट्रे खरीदा करदा ऐ कि इक दिक्खो, बड़ा अच्छा इक इ'नें जेह्ड़ा चीज़ एह् बनाई दी ऐ। और एह् दस्सा करदे न, एह् दिक्खो, एह् पैन स्टैंड, आमतौर पर तुसें दिक्खेआ होना दफ्तरें च जाइयै कि पैन स्टैंड जेह्ड़े न, ओह् अलग किस्म दे होंदे, प्लास्टिक दे होंदे, ते एह् इ'नें बनाए दा बिल्कुल दिक्खो, बैम्बू ओह्दे कन्नै बनाए दा, बैम्बू कन्नै बनाए दा, और बड़ा गै सुंदर लग्गा करदा और अच्छा लग्गा करदा। ते काफी इ'नें एह् बी गल्ल गलाई ऐ ते काफी जेह्ड़ी कमाई जेह्ड़ी ऐ ओह् इ'नेंगी होआ करदी ऐ और सरकार दी बक्खी दा बी जेह्ड़ा ऐ इ'नेंगी बड़ा जेह्ड़ा बेनिफिट ऐ ओह् दित्ता जा करदा ऐ। और साढ़े कन्नै में मनजीत सिंह गल्ल इक होर करना चाह्ङ। अच्छा, सरकार दा कनेहा रोल रौंह्दा तुहानू करने? क्या एह् तुहानू प्लेटफार्म ऐसे बी देआ करदे न कि तुस अपना समान बेची जाओ? एह् सर, जि'यां कि हून साढ़ा एह् स्टाल लग्गे दा, एह् मतलब कि सानूं एह् गौरमैंट दी तरफ दा ऐ, डिपार्टमैंट दी तरफ दा उ'नें मतलब कि सानूं स्टाल दित्ते दा, टेबल दित्ते दा कि तुस आओ ते इत्थै मतलब कि अपना स्टाल लाई सकदे ओ तुस। ओह्दी मतलब कि कोई चिंता निं ऐ, सानूं परेशानी लेने दी कोई जरूरत निं ऐ। एह् डिपार्टमैंट आह्ले फुल सपोर्ट करा दे न, ऐसी कोई गल्ल, बिल्कुल फुल सपोर्ट करा दे। इ'नेंगी काफी जेह्ड़ा बेनिफिट ऐ जेह्ड़ा इ'नेंगी होआ करदा ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ ते अस इस टाइम खौड़ सब डिवीजन दी पंचायत भन्नरैना बिच खलोते दे आं, जित्थै लोकें दी रोड दी लेइयै परेशानी ऐ। भाई, में तुसेंगी दस्सी ओड़ां, एह् रोड बीजू आह्ले टू ढलेरी च रोड ऐ। साढ़े कन्नै किश इद्धर दे स्थानीय लोक न, इ'नें पुच्छे कि केह् प्रॉब्लम आवा दी तुसें रोड दी लेइयै? रोड, महाराज, थुआढ़े सामनै ऐ जेह्ड़ा किश बी ऐ। असें रोड केह् ऐ भाई, इत्थै तकरीबन कोई दिन खाल्ली निं जंदा, जेह्ड़ा पंज सत्त आदमी जेह्ड़े इत्थै नेईं डिगदे हैन। केह् नांऽ जगह दा? एह् ढलेरी टिब्बी म्हल्ला जी। जी। हां, ते टिब्बी म्हल्ले, मतलब, एह् जेह्ड़ी चढ़ाई ऐ, इत्थै रोड बिल्कुल खस्ता। एह् जेह्ड़ी हून मिट्टी असें पवाई ऐ, एह् अपनी पेमेंट मुजब पवाई ऐ, मतलब, एह्दे ना कुसै ने, सरकार ने एह्दे च कोई कीता, ना कि, मतलब, बड़ी बारी, मतलब, सढाई ऐ। साढ़े ब्याह् बी होंदे, शादियां बी, दूआ त्रीया सारा किश होंदा इत्थै, मतलब, बंदा चली सकदा। एह् कोई 20 गै साल होआ, मतलब, अदूं लुक्क पेई ही, ओह्दे बाद च असें कुसै ने पुच्छेआ निं ऐ भाई, इद्धरें बी कोई, मतलब, बंदे रौंह्दे न। कम से कम 150 कुंबा जेह्ड़ा ऐ ना, इस, मतलब, रोड पर जेह्ड़ा इत्थै आने जाने, मतलब, डेली दा अप डाउन करने आह्ला ऐ। बाकी जि'यां बाह्र दा कोई आंदा रिश्तेदार, ओह् अलग चीज ऐ, लेकिन जेह्ड़े असें अप डाउन करने आह्ले, 150 कुंबा होना साढ़े कोल। लेकिन एह्दा रोड दी कंडीशन दिक्खो, केह् कंडीशन ऐ। लेकिन सरकार पता निं, मतलब, कित्थै, हून कल जां परसूं जिसलै वोट होने न, ते दुनिया इत्थै औनी ऐ। लेकिन एह् जिसलै वोट पेई गे, खत्म होई गेआ, ओह्दे बाद असें कुसै ने पुच्छना निं ऐ भाई, तुसें बी इत्थै, जां एह्दी बी केह् समस्या ऐ। जेह्ड़ा साढ़ा एमएलए, ओह् आखदा भाई, मेरा हून कम्म गै खत्म ऐ, क्योंकि ओह् यूटी ऐ, ओह् यूटी च फसी जंदा। जेह्ड़ा सरपंच ऐ, उ'नें बी, मतलब, कोई दस्सी दस्सियै, मतलब, असें एसडीएम कोल कोई पता निं किन्ने बारी गे आं, कोई 100 बारी ते एसडीएम कोल चली गे आं। मतलब, सारे जिन्ने बी, मतलब, असें अपने बिल्कुल थक्की गे आं, भाई, साढ़ा कोई, मतलब, हल करो। लेकिन इत्थै कोई होंदा गै निं ऐ। बाकी रोड सारे कंप्लीट होआ दे। हून इस टिब्बी म्हल्ले ने जां जेह्ड़ी आम जनता जेह्ड़ी इद्धर जंदी ऐ, उ'नें केह् पाप कीते दे न, असें एह्दे बारे च कक्ख निं करी सकदे, मतलब, दस्सी सकदे। भाई, इ'नें जां उसलै इ'नें वोट निं ऐ जां केह् ऐ, केह् नेईं, लेकिन अज्ज साढ़ी कंडीशन जेह्ड़ी खराब ऐ, बिल्कुल खराब ऐ। एह् मेरी दकान ऐ सामनै, कम से कम, मतलब, इसी दो तिन्न बार गड्डियां लग्गी चुकियां न, मतलब, ते में एह्दा, मतलब, हर बार इसी, मतलब, रिपेयर करना। लेकिन एह् रोड होऐ ते कम से कम एह्दा कोई हल निकलै। एह् चढ़ाई ऐ बिल्कुल, मतलब, रोड टुट्टे दा, ते गड्डी आह्ले बचैरे, उं'दा बी नुकसान होंदा। एह् कोई 2-3 साल होए पैह्लें मेरा इत्थै ट्रैक्टर लग्गा हा ते कुसै दा बचैरे दा, ते कक्ख बी निं, केस करने दा बी केह् फायदा ओह्दा? साढ़ा माड़ा, मतलब, नुकसान ही नुकसान ऐ। ते एह् रोड दी दिक्खो कंडीशन जनाब। ते अस चाह्न्ने आं भई सरकार अग्गें भई असें बी कोई, मतलब, दुनियादारी कन्नै मलाओ, असें बी आखी कोई दुनिया च रौह्चै। सारें लोकें दी, मतलब, गलियां बनदियां, सारा किश होंदा, साढ़ा तां उत्थै दा उत्थै गै रेहा। ते उ'ऐ अज्ज तूं जेह्ड़े 50 साल साढ़े बजुर्ग बचैरे जंदे न, अज्ज असें कुतै जाई बी निं सकदे। ते एह् जनाब, मतलब, असें, मतलब, करने आं उं'दे अग्गें रिक्वैस्ट करने आं भई साढ़ी कोई सुनाई होऐ। हां। साढ़े कन्नै इस ग्रां दे होर बी नौजवान न, उं'दे कन्नै बी गल्लबात करगे। केह् आखगे सर, जि'यां इस रोड दी हालत तुस दिक्खा दे, केह् आखना चाह्गे एह्दे पर? उ'नें सरकार ने साढ़ी गल्ल सुननी निं ऐ, पर अज्जा बाद एह् ऐ, में ना अपने ग्रां आह्लें इ'यै आखना, कल दी कोई बी इलैक्शन होऐ ना, उ'नें उत्थूं गै पिच्छें करी ओड़ना मेन रोडा परूं, आखना हत्थ जोड़ियै थाने कोई लोड़ बी हैनी। जे असें वोट दिंदे ना तुसें, ते असें किश करियै बी दस्सो। 20-30 साल होई गे एह् रोड पेदे, ओह्दे बाद, एह्दे बाद है कक्ख निं ऐ एह्दा। हून जोल्लै धोड़ी कुसै दा रुढ़ोग निं किश, कोई मरोग निं, ओल्लै धोड़ी इत्थै कक्ख निं होना। बस चलो मन्नेआ यूटी ऐ, यूटी ऐ, एह्दा मतलब एह् केह् ऐ? हून अस खाना पीना छड्डी ओड़चै, जां रौह्ना छड्डी ओड़चै इत्थै? साढ़ी कुसै ने निं सुननी ऐ। पूरा अखनूर ब्लाक जित्थै मर्जी चली जाओ, सारै लुक्क पेई गेई ऐ। खड़ाह तोड़ी चली जाओ, उप्पर ठंडी चों चली जाओ तुस, इद्धर बुच्चा मंडी चली जाओ, सारै लुक्क पेई गेई इक्कै आह्ला रोड छड्डियै। हून तुस केह् चांह्दे ओ? चाह्ना केह् ऐ, सरकार ने किश मसला हल करना ऐ कि नेईं करना? हून जि'यां हून अंकल जी होरें आखेआ, असें एसडीएम कोल 10-15 बारी गे आं, उ'नें कोई जवाब निं ना दित्ता। मन्नेआ कि होर बी तुसें बड़े कम्म न, कोई इब्बी सुनी लैओ, इब्बी है ना, इत्थै बी है धरती पर, इब्बी कम्म ऐ कोई। हून तुस असें सनाई ओड़ो, हून जि'यां जेई आखदा, आखदे असें जेई दी आखे दा, ओह् आखै इन्ने दा एस्टीमेट बने दा, इन्ने दा एस्टीमेट बने दा, कोई टैंडर ही निं चुकदा। 10 लक्ख दा एस्टीमेट बनाए दा, कुसै ने कोई टैंडर गै निं चुक्का दा। आखै एह् कोई गल्ल आखने आह्ली, कोई टैंडर ही निं चुक्का दा। चकाने होने होन, सारे चुकदे न। 10 दा आया, भामें 10 बी लाइयै दस्सो ना इत्थै, ते 20-30, आने आह्ले 30-40 साल निं कुतै जंदा एह्। तां असें केह् कमैश पेदी ऐ लोकें दे सामनै आखने गी, उद्धर एड्डी दूर तेल फूकियै बी जाना, ऐं लोकें हत्थ बी जोड़ने अग्गें, हत्थ अग्गें थोह्ड़े न, उ'नें जिन्ने जोड़े तां असें बी उं'दे कन्नै स्हाबै जोड़ी ओड़े फिर। ठीक ऐ ना सर? ते तुं'दी अग्गें हत्थ जोड़ी विनती ऐ, उ'नें थोह्ड़ा कुर्सियें परूं ठुआलो, मिगी पता ठंड बड़ी, गर्मी बड़ी होई। उ'नें आखो कम्म करो इत्थां आनियै। दोबारा हत्थ जोड़ने साढ़े अग्गें, नेईं जोड़ने? इत्थां आना हैनी फिर वोट वूट लैन दोबारा। जि'यां कि स्थानी लोकें दा आखना हा कि जेह्ड़ी रोड दी बड़ी बुरी कंडीशन ऐ ते हून सरकार दी चाहिदा कि इस रोड आह्ली साइड दिक्खन ते जेह्ड़ी लोकें दी सड़क दे लेई प्रॉब्लम आवै उसी दूर करन। तुस दिक्खा दे हे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू अखनूर। नमस्कार, डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इक बार परतियै तुसें सभनें दा स्वागत ऐ। अज्ज दी ग्राउंड रिपोर्ट च गल्ल करने आं लंबरदार और चौकीदार, जेह्ड़े कि अज्ज जम्मू दे प्रैस क्लबा च प्रदर्शन करा करदे न। दरअसल इंदी मंग ऐ कि जेह्ड़ा सरकार एह् आखा करदी ऐ कि लंबरदार ते चौकीदार कड्ढी ओड़ने, ओह् नेईं कड्ढन ते उन्ना गी कंटिन्यू कीता जाए। केह् कुछ उंदा गलाना ऐ, पैह्लें इंदे कन्नै गल्लबात करने आं और अग्गें दी गल्लबात फिर करगे। अज्ज साढ़ा एह् नंबरदारें च चौकीदारें दा इशू ऐ, पूरी स्टेट च खड़ा होए दा कि नंबरदार और चौकीदारें गी बर्खास्त करी ओड़ना। लेकिन गौरमेंट दी तरफा दा जेह्का इक आर्डर इशू होआ हा 12 दिसंबर 2022 हूनै, ते ओह्दे च लिखे दा हा कि जेह्ड़ियां खाल्ली पोस्टां नंबरदार चौकीदारें, उ'नें बाई रूल इलैक्शन कराइयै फिलअप कीता जा, जां कोई उम्र जे कसीदा होई दा, मतलब नंबरदार चौकी बूढ़ा होई दा, कम्म नेईं करा दा ऐ, उ'नेंगी रीप्लेस करियै उं'दी जगह बाई रूल नमें लगाया। लेकिन होआ दा एह् कि हर तसील च एह् होआ दा कि वर्बली आर्डर कोई निं ऐ। हर तसीला दा चौकीदार, साढ़े कटरा तसील दा जिन्ने बी चौकीदार न, 16 चौकीदार थे, 16 गी जेह्के बर्खास्त करी दित्ता। उ'नेंगी नोटिस देई ओड़े कि तुसेंगी बर्खास्त करी दित्ता, और 15 दिन दे अंदर अंदर जेह्ड़े होर चौकीदार दे रक्खने न, उ'नेंगी आखो ओह् अपनी अपनी एप्लीकेशनां देन। लेकिन आर्डर आखो रिटन कोई निं ऐ, आर्डर उ'ऐ ऐ कि जेह्का सैक्रेटेरिएट दा आर्डर आया, खाल्ली पोस्टां जेह्का फिलअप करो। असें बी पुच्छेआ कटरा तसीलदार साह्ब गी, अगर आर्डर है ते दस्सो, उ'नें आखेआ आर्डर है, लेकिन आर्डर है निं ऐ, इ'यां गै हर तसील दा कड्ढियै आए दे। और रातीं इक चौकीदार गी बर्खास्त करदे, सवेरे कोई इलैक्शन निं, ग्रां आह्लें पता गै निं होंदी ऐ। बड्डे पैह्र 18 साल दा इक नौजवान जेह्का, उसी नंबरदार मुकर्रर करी दित्ता गेआ। 18 साल दा जेह्का इक बच्चा, उसने अपने घरै दी बी पता निं होंदी, ओह् ग्रां दी उसने केह् देख रेख करनी ऐ। सिंसियर होंदा, जिन्ना एज्ड होंदा बंदा, इन्नी गै उसदी अकल जेह्की होंदी ऐ। तो एह् जेह्ड़ा एह् 5 साल जेह्ड़ी दस्सा दे न कि 5 साल जेह्के नंबरदार चौकीदार रक्खन, ओह्दे बाद इलैक्शन होआ दा हर 5 साल बाद, एह् बिल्कुल गलत ऐ। नंबरदार जेह्का होंदा, हैडमैन ऑफ the village होंदा, जि'यां थाने च एसएचओ होंदा, एह्दे कोल फुल पावरां होंदियां न ग्रां दियां। और एह् पैह्ला जेह्ड़े आर्डर थे, ओह् हे टिल लाइफ, मतलब जिंदगी तक जिन्ना चिर बी ऐ, ओह् जिन्ना चिर कम्म करा दा, नंबरदार कम्म करदा हा। लेकिन एह् जेह्ड़ा 5 साल और 60 साल दा दस्सेआ, एह् बिल्कुल गलत ऐ। हून असें दिक्खना होग कि मिनिस्टर, एमपी जेह्के ओह् 70 साल दे, 72 साल दे पूरी देश गी चला दे। क्या इक नंबरदार 60 साल दा जेह्का ओह् इक ग्रांऽ निं चलाई सकदा? 400-500 फैमिली निं चलाई सकदा? बड़ी अच्छी तरह नै अस अपनी ड्यूटी अंजाम देआ ने। लेकिन एह् जेह्ड़े